इमे कोनो ज्ञानी आदमी के जरूरी नहीं खे। एक आदमी खूब बढ़िया ज्ञानी बा, ये बताई कि ओकरा से महादेव के काम हो सकता। खूब बढ़िया गावता, खूब महादेव के काम करता, अकेले अकेले कर सकता है जगत के काम। महादेव के करा से भेटा नहीं, अनपट गंवार से एकदम बिल्कुल ओकरा बुद्धि निके एकदम चपाट बा, ओकरा से महादेव भेटा नहीं। महादेव के चरण में ही सबके मंच पर आवता, प्रणाम करता, दया मांगता। वो गुरु से कहता कि हे महादेव हमार हो जाई। साहेब भगवान के माध्यम से जौन ज्ञान मिलल बा केहू ना बतौले रहा। घर से जितना देर 2 घंटा 3 घंटा महादेव के शरण में आवत नहीं नुनू, काम धंधा छोड़ के यहाँ के दरबार में कुछ पावे खातिर, कुछ ले जाए खातिर। तो जितना देर तक आयल बन लो उतना देर तक तो अपना घर के काम धंधा के बिल्कुल चिंता छोड़ दिलो। ऐसे महादेव के दरबार में बैठल बनी लो। आज रो सबके बीच में वीडियो लगल बा, कैमरा खड़ा भइल बा, वीडियो बनता, रोवा सबके कीर्तन भजन, ये महादेव के चर्चा पूरा जगत के लोग देखता। ऐसे कि महादेव के दरबार में हमने के कवना भाव में बैठे के चाहे, कवना भाव में बोले के चाहे, लेकिन पूरे विश्व के लोग देखता। कहे से हमने के ये बात के हमने के बतावल जाए। कहीं भी चर्चा होता, जगह सामान किने बाजार में जाता नहीं, ओके मोल भाव होता। यही शिव चर्चों के लोग मोल भाव, कहाँ के गुरु बहन है, कहाँ के गुरु भैया हलो, कितना पैसा लागता। महादेव के काम करे वाला लोग के पैसा ना लागेला, पैसा लागेला कौचे रोज सबके सामने जो सामान रखल गइल बा, गाड़ी आवता, ऊपर पैसा लागेला। कैसे